आज मैं आपके साथ बात करना चाहत हूँ अधिकार अउ शक्ति के बारे में, जऊन आप करा है यीशु मसीह ऊपर विश्वास करे के कारण। मत्ती 16 आयत 13 ले आरंभ करथन। यीशु कैसरिया फिलिप्पी के देश में आके अपन चेला मन ला पूछन लागिस कि लोग मनुष्य के पुत्र ला काय कहिथे। ये सेती हमला ये पता चलथे वो मन कोन हे। वो मन कहिन, "कतको झन ले यूहन्ना बपतिस्मा देने वाला कहिथे, कतको झन एलिय्याह अउ कतको यिर्मयाह या भविष्यवक्ता मन में से कोनो एक कहिथे।" शमौन पतरस ह उत्तर देस कि तैं जियत परमेश्वर के पुत्र मसीह हावस। मोला वो पसंद है, जऊन अय्यूब कहिस कि मैं जानथों, मोर निस्तार करने वाला जीवित है अउ आखिरी दिन में पुनर्जीवित करे जाहूं उनखर संग। यीशु ह उत्तर दिस कि हे शमौन, योना के पुत्र, ते धन्य हावस, काबर मांस अउ लहू हा नहीं, फेर मोर पिता हा, जऊन स्वर्ग में है, ये बात तोर ऊपर प्रकट करे है। यदि आप यीशु ऊपर विश्वास करथो, कोनो तरह ले आप ला ये कहानी ऊपर भरोसा है कि परमेश्वर आवय अपन पुत्र के रूप में, कि केवल एक परमेश्वर है, पर असल में उनकर तीन अलग-अलग व्यक्तित्व है, तीन रूप है, अउ उनकर मन ले एक दूसर के शक्ति के द्वारा, दूसर के मार्गदर्शन के अनुसार क्रूस ऊपर चढ़िस, आप मन के सब्बो पाप बर, अउ वोला रद्द करिस, वोखर कीमत चुकाइस, फेर मर के पुनर्जीवित होइस, अउ अब आप ला जिए के शक्ति देवत है। यदि आप ये मान सकथव, फेर आप ला परमेश्वर के कृतज्ञ होना चाही कि आप ये ला मान सकथव। काबर कि ये प्रकट होए के द्वारा च होथे। परमेश्वर ला बात प्रकट करना होथे हमर सामने। हमला ज्ञान के जरूरत है। मैं परमेश्वर के कृतज्ञ हूँ ओखर बर, जेखर ऊपर विश्वास कर सकथों। परमेश्वर के कृतज्ञ हूँ कि वो समस्या मन ला देख सकथों, जेन दुनिया में हाबे, कह सकथों, मोला विश्वास है परमेश्वर ई बखत इहाँ है, मोला देखत है, मोर संग स्वर्गदूत है। ये विश्वास है कि परमेश्वर के एक योजना है, मोला आशा है। यदि कोनो पूछही, "आप करा एखर काय सबूत है?" देखो, मोला पता है कि मोला पता है कि मोला पता है कि मोला पता है कि मैं नहीं जानव, मोला कैसे पता है। आप ला कैसे पता? मैं नहीं जानत, मोला कैसे पता है, पर मैं जानता हूं कि मोला ये पता है। आगू 8 में वो मन कहिथे, "अउ महू हा तोर ले कहिथों कि ते पतरस हाबस, अउ मैं ये पथरा ऊपर अपन कलीसिया बनाहूं, अउ अधोलोक के फाटक वोखर ऊपर प्रबल नहीं होही।" का आप समझथो? आप कलीसिया हाबव, नरक के फाटक ला आपके विरुद्ध वश नहीं चलही, यदि आप यीशु मसीह ऊपर विश्वास करहू। मैं तोला स्वर्ग के राज्य के कुंजी देहूं, अउ जऊन कुछ तै पृथ्वी ऊपर बांधबे, जेला गलत अउ गैर कानूनी कही, वो स्वर्ग में बंधाही, अउ जऊन कुछु तै पृथ्वी में खोलबे, कानूनी कहिबे, वो स्वर्ग में खुलही। देखो, आप मन शायद कभू बांधे अउ खोले के बारे में शिक्षा नइं सुने होहू, परंतु मैं ह वोखर ऊपर बहुत पहिली कतको संदेश सुने रहेंव। अउ ध्यान देवव, आप बांध सकथव, खोल सकथव। मैं आप ला बताना चाहत हूँ, मैं शैतान ला बांधत रहेंव, पवित्र आत्मा ला खोलत रहेंव, शैतान ला बांधत रहेंव। पवित्र आत्मा ला खोले के जरूरत नहीं रहिस। फिर विस्तारित बाइबल में साफ लिखा है कि हमला स्वर्ग ला धरती ऊपर लाए के अधिकार है। स्वर्ग जेखर अनुमति देवय, हमन दे सकथन, जेखर अनुमति ना दे, हमला घलो नहीं देना है। स्वर्ग क्षमा नहीं करे के अनुमति देही। तो सुरता रखो, आप ला अधिकार है सब्बो क्रोध, कड़वाहट अउ नाराजगी अउ क्षमा ना करे ऊपर। आप करा स्वर्ग ला धरती ऊपर लाए के शक्ति है। आप करा शक्ति है स्वर्ग ला लाए के अपन घर म। वो सिद्धांत ऊपर अमल करके, जिनकर बहुत ही बढ़िया चित्रण करे गे हे बाइबल में। परमेश्वर के वादा के साथ शर्त घलो जुड़े रहिथे, पर परमेश्वर ह हमला वो शर्त पूरा करे के शक्ति दे हे। ये अच्छा खबर है। आप ला काखरो ऊपर क्रोध करे के जरूरत नहीं। आप ला क्रोध आए तभो ले क्रोधित नहीं रहना है। एखर कारण ये है कि आप करा आत्मसंयम के भावना है। मोला महसूस नहीं होवय, बिल्कुल नहीं होवय। मोला परवाह नहीं कि आप ला काय महसूस होथे। आप करा शक्ति है। अपन भावना ले ऊपर उठे के शक्ति हे आप करा। आप करा हे इच्छा शक्ति, जौन आजाद हे, अउ पवित्र आत्मा के शक्ति। परंतु यदि शैतान मोला अकेला छोड़ही, वो ह आप ला अकेला नहीं छोड़ही। मोला कतका बार आप ला बताना पड़ही, काश मोला कभू प्रलोभन नहीं होतिस, आप ला प्रलोभन होही। हमन में जेन शक्ति होथे, वो हमला देवय नहीं। हर वो चीज से बचे के मौका, जोन कठिन होथे, वो ह हमला हिम्मत देथे सामना करे के, वो सहन करे के, वोला हराए के, विजयी होए के, अउ फेर वो विजय ला अन्य लोगन के जीवन ऊपर लागू करे के। आमीन। मोर जीवन में अच्छा शुरुआत नहीं होए रहिस, पर समाप्ति बढ़िया होवत हे। आमीन। मोर घटिया शुरुआत होए रहिस। अफसोस की बात हे कि लोगन मन अपन शुरुआते ला अपन मंजिल बना लेथे। वो मन कभू वोखर ले ऊपर नहीं उठय, वो मन फंसे रहथे, वही समय में फंसे रहथे लोग मन अपन अतीत में, जब कोनो ला उनकर संग कुछु करे रहिस, जौन बहुत बुरा अउ अन्याय रहिस। आज आप ला उहाँ ले बाहर निकलना हे। स्वयं ला झंझोड़ के यह कहने की जरूरत है, मैं आप ला सुनत हों जॉयस, बिल्कुल सुनत हों। मोर में शक्ति है, मोला अधिकार है, यीशु मोर भीतर है, वो मन जौन भी करे, मोर बर करे, मोला एक घटिया जीवन के साथ बंधे रहे की जरूरत नो है। मोला अपन मुड़ी ऊपर उठाना चाहिए, अपन सीना तान के कहना है, मैं परमेश्वर के संतान हों, शैतान अपन मुंह बंद रख। आमीन। मत्ती 18 में फेर जिकर है बांधे अउ खोले के बारे में, जौन कुछ ते पृथ्वी ऊपर बांधबो, वो स्वर्ग में बंधावी, अउ जौन कुछ ते पृथ्वी पर खोलबो, वो ह स्वर्ग में खुलही। यीशु पतरस के साथ बात करत रहिस, अउ बात ये ऊ डहान मुड़ गए कि यदि धरती के दू आदमी सहमत होही, कोनो चीज ला छूहू, जे मांगहू, वो ओमन ला प्राप्त हो जाही। सहमति में शक्ति होथे। देखो, मोर अपन पति के संग बिल्कुल नहीं निभाए, निभ सकते। हमन में कोनो समानता नहीं है। डेव अउ मैं एक जैसे नहीं हन। हमन एक जैसे नहीं हन। एक जैसे नहीं सोचन बहुत अकन बात के बारे में। फिर हमन हा सीखेन कि कैसे यदि हमन ला असहमत होना पड़े, अच्छा दिशा के साथ होवन, हमन ला एक दूसरा ला बदले के कोशिश ही बंद कर देन। बहुत समय पहिले हमन एक दूसरा ला बदले के कोशिश बंद कर दे रहन। कतका अद्भुत है कि अपने घर में का शांति होतिस यदि आप वो व्यक्ति ला बदले के कोशिश बंद कर दो। आमीन। डेव अउ मोर में अब अतका बढ़िया बनथे कि थोड़ी डर लागथे मोला। मैं बेवकूफ़ी के बारे में सोचथों, जेखर बारे में परेशान होवत रहंव। अउ मोला परेशान होए के जरूरत नहीं है। मोर उनकर ऊपर अधिकार रहिस, मोर में उनकर इख्तियार रहिस, फिर मैं ह अपन भावना ला हावी होवन देंव। कोनो मोला सुनथे? आप सहमति रहि सकथो, यदि आप में फैसला करहू कि आप सहमति के साथ रहिया हव, फिर आप प्रेम के साथ रहे के तरीका खोजहू, फिर आप ला अपन कुछ प्रार्थना मन के जवाब मिलन लागही। यदि धरती ऊपर दू आदमी सहमत होही अउ प्रार्थना करही, येकर ये अर्थ नहीं कि आप करा पूरा हफ्ता लड़त रहू अउ एक चमत्कार बर प्रार्थना करहू जेकर आप ला जरूरत है। यदि आप सहमति के साथ रहू, वखर बाद पतरस हा ये सवाल पूछिस, "बताओ, मोला अपन भाई ला कतका बार क्षमा करना है, यदि वो मोर विरुद्ध पाप करे?" यीशु कहिस, "70 गुना 7 बार।" कैसे रही? मतलब, आप में शक्ति है क्षमा करत रहे के, प्रेम करत रहे के, लगातार प्रेम करत रहे के, जब तक परमेश्वर के प्रेम वो दूसरा व्यक्ति में ले, वो सब्बो बुराई ला बाहर नहीं कर देवय। आप ला एखर ऊपर यकीन नहीं होवत हे, मैं आप ला एखर संग छोड़थों। सच तो ये आय कि हमर में से कुछ लोगन ला गुस्साए रहे में आनंद मिलथे। परमेश्वर कहिस, "देख, तैं या तो दयनीय हो सकथस या शक्तिशाली, दूनों नहीं हो सकस।" मोला स्वयं पर दया करे बर बंद करना कठिन लगिस, काबर कि मोर एक हिस्सा ला वो मा आनंद मिलत रहिस। आप ला बैठ के अपने ऊपर तरस खाना बंद करना है। 1 यूहन्ना 3:8, परमेश्वर के पुत्र ये सेती प्रकट होइस कि शैतान के काम ला नाश करे। हमला उहाँ ले जारी रखना चाही, जिहाँ ले छोड़े रहेन। हमर में शक्ति है वो बने के, जौन परमेश्वर हमला बने बर कहाय। प्रेरित मन के काम 1:8। 1970 के दशक में जब परमेश्वर मोला छुइस, मैं मसीही रहेंव, विश्वास है यदि मैं मरतेंव तो मोला स्वर्ग जाना रहिस। फिर एक बात तय है कि मोला इहाँ एक मिनट भी विजय के आनंद नहीं उठाना रहिस। मैं करत रहूं गिरजा के काम, फिर मैं नइं जानत रहूं कि कइसे बनना चाही एक असली मसीही बाहिर, असली दुनिया म, असली परिस्थिति में। मैं आप ला कुछ बताथंव, कोई भी प्रसन्न रहि सकथे, यदि सब उनखर इच्छा अनुसार होत रहय, आप ला प्रसन्न रहे बर पवित्र आत्मा के शक्ति के जरूरत नहीं। जब आपके मर्जी चलथे, फिर एक मसीही में काबिलियत होथे शांति रखे के, चाहे कुछ भी होत रहय उनकर जीवन में। ध्यान देवव, मैं सहन नहीं करहूं कड़वाहट ला अपन भीतर, मैं वोला उहां टिकन नहीं देहूं। जब मोला क्रोध आही, ओखर ले ऊपर उठहूं कोनो न कोनो तरीका ले। यदि मोला 1 घंटा तक ले अपने कमरा में पड़ा रहना पड़े, कमरा में ले बाहर नहीं निकलहूं, जब तक परमेश्वर मोर ऊपर बाहिर आके वैसे व्यवहार करे के कृपा नहीं करही। मैं काय करूं? मोला सचमुच बहुत बुरा, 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 बुरा महसूस होवत हे। मैं सोचथंव, महसूस करथंव, सोचथंव, महसूस करथंव, चाहथंव, चाहथंव, महसूस करथंव, महसूस करथंव, चाहथंव। ये जीव के बात आय, ये कामी मसीहियत आय। आप ला धरती ऊपर वो बांधे के अधिकार हे, जौन स्वर्ग बांधथे, अउ धरती ऊपर वो खोले के, जौन स्वर्ग खोलथे। आप मन शायद कहू, "ये वो नहीं, जौन परमेश्वर स्वर्ग में होवन दिही, मैं इहाँ ये नहीं स्वीकार करहूं।" प्रेरित के काम 1:8, परंतु जब पवित्र आत्मा तोर में आही, तब तुमन सामर्थ, कार्यकुशलता अउ शक्ति, अउ शक्ति पाहू, अउ मोर गवाही होहू, केवल गवाही नहीं देहू, कार्यकुशलता अउ शक्ति पाहू। मैं अपन गिरजा के प्रचार करने वाला दल में रहूं अउ मैं हर हफ्ता बाहिर जाऊं, दरवाजा खटखटाऊं, लोगन ला यीशु के बारे में बताता हूं। फिर मोर में घर जाके यीशु के जैसे व्यवहार करे के शक्ति बिल्कुल भी नहीं रहिस। करना अतेक कठिन नहीं होवे, बनना होथे। बनना होथे, काबर कि जब आप कुछु होथो, फिर आप हर समय वइसने होथो। परमेश्वर प्रेम हे। ये सेती वो मन हमेशा प्रेम करथे, प्रेम उनकर पहचान हे। ये सेती आप जौन भी हव, वही काम करथव। ध्यान देव, हमन कुछु करे के कोशिश करथन साबित करे बर कि हम वइसने हन। परमेश्वर चाहथे कि हम जानन कि हम कौन हन, फिर हम वो करबोन। ये सेती कि हम वो जानत होबोन, फिर हमार वो करना फल बनथे। कुलुसिया 3:12। ये सेती परमेश्वर द्वारा चुने होए मन, उनकर स्वयं चुने होए प्रतिनिधि मन के जैसे, जौन पवित्र अउ प्रिय हे, स्वयं परमेश्वर के द्वारा आचरण पहिरे के कारण, जैसे आप बिहनिया अपन कपड़ा पहिरथव, आप आचरण पहिर सकथव, बुरा आचरण पहिर सकथव, अच्छा आचरण पहिर सकथव। जब बिहनिया कुछ पहिरथव, त आईना में देखथव, यदि आपके साथ कुछ शोभा नहीं देवे, त आप वोला उतार देथव। और बहुत झन अइसन व्यवहार करथे, जौन मसीही होए के कारण उनकर संग शोभा नहीं देवय। वो अच्छा नहीं लागे, वो बिल्कुल आकर्षक नहीं होवे। एक बदतमीज मसीही के कोनो बात आकर्षित नहीं करय कोनो ला। आमीन। चाहे आपका पूरा गाड़ी बम्पर स्टिकर ले भराए हो अउ आप हा पूरा बाइबल कई कई बार पढ़े हो, फिर भी दुर्व्यवहार करे बखत आप कोनो ला अच्छा नहीं लागव। आमीन। देखो, मैं सचमुच क्रोधित हूँ। मोर दफ्तर में दिन बहुत खराब गे हे, तो इही आप बर चमके के मौका हे। आमीन। ये सेती परमेश्वर के चुने होए मन जैसे बड़े करुणा अउ भलाई अउ दीनता अउ नम्रता प्रतिष्ठा में निम्न, येखर ये अर्थ नहीं कि आप अपन ला बुरा समझव। अउ सहनशीलता धारण करो, जौन बिना थके बहुत समय तक कष्ट उठाथे। अउ जेमा शक्ति होथे, वोला सहन करे के, जौन सामने आवे अच्छा मिजाज के साथ। लागत हे मानो आप मोर से पूछत हव, आप काय कहत हव? मैं आप ला विश्वास के अच्छा लड़ाई लड़ना आरंभ करे बर कहत हूँ। हर समय अपन समस्या के विरोध करे के कोशिश के बजाय, आप ये समस्या होए ऊपर शैतान जैसे आचरण करे के विरोध काबर नहीं करव? मैं सोचत रहेंव कि परमेश्वर के आगे समर्पण अउ शैतान के विरोध करो, त वो ह भाग जाथे के अर्थ रिहिस कि हर बेर मोर जीवन में अइसे कुछ होथे, जौन मोला अच्छा नहीं लागय या परमेश्वर के वचन के अनुकूल ना होतिस, फेर मोला कहना रिहिस, "मैं फटकारत हंव।" अंत में मैं ह परमेश्वर ले एक बात सीखेंव, आपके कुछ भला नहीं होवे समस्या मन के विरोध करके। बाइबल में लिखाय हे, "संसार में तुमन ला कष्ट होही।" मैं चाहत हूँ कि आप ला वही कुछ समस्या होए, जौन दूसर मन ला हे, परंतु आप उनखर ले ऊपर उठव। मैं चाहत हूँ आपके कुछ वैसनेच परिस्थिति हो, परंतु आप ला एकदम भिन्न प्रतिक्रिया करना है। यही वो पुनर्जीवन है, जो हमला मुर्दा मन ले ऊपर उठाथे, तब भी जब हम शरीर में होथन। हम नहीं जानन कल काय होही, अउ हमला आज नहीं गुजारना वोखर चिंता करत के। आमीन। परंतु प्रलोभन के काय करबोन? अच्छा होतिस यदि हमला प्रलोभन नहीं होतिस, है ना? कतके बढ़िया होतिस। पर बाइबल के अनुसार प्रलोभन आना चाही, जरूर आना चाही। ये सेती त हमार करा विश्वास हे, विश्वास के कभू जरूरत नहीं पड़तिस। यदि हमला कभू प्रलोभन नहीं होतिस, हमला तुरंत विरोध करना सीखना है। हमला समझना है वो शैतान आय, जौन वो व्यक्ति या परिस्थिति के द्वारा काम करे के कोशिश करत हे। अउ क्रोधित होए के बजाय वो व्यक्ति ऊपर या वो परिस्थिति के बारे में हताश होए के आप ला अधिकार करना है शैतान के ऊपर, अउ कहना है, "तैं मोला परेशान नहीं कर सकस, जा कोशिश करके अपन आप ला थका ले, फेर तोर थके के बाद घलो मैं इहेंचे मिलहूं, मैं इहें डटे रहूं, परमेश्वर ऊपर विश्वास करते हुए इहें रहूं।" आमीन। मत्ती 16, हमर में शक्ति हावे, हमन में अधिकार हावे। काय कोनो ला ये सब सुन के सचमुच कुछ ज्ञान प्राप्त होवत हे? अच्छा, मैं बतात हूँ कि यीशु हा वो सहन नहीं करे रिहिस। मत्ती 16:21 में, वो समय ले यीशु अपन चेला मन ला स्पष्ट बतावन लागिस कि मोला अवश्य है कि यरूशलेम ला जावं अउ पुराने मन अउ महायाजक मन अउ शास्त्री मन के हाथ ले बहुत दुख उठावं अउ मार डारे जावं अउ तीसरा दिन जी उठंव। सुनो सब झन, मैं आप ला कुछ बतात हूँ। हम उहाँ वो शहर में जाने वाला हन, वो मन मोला बहुत कष्ट दिही अउ क्रूस ऊपर चढ़ाही अउ मैं मर जाहूं। अउ ये सुन के वो मन उही बखत सोचन लागिस, "जी हव, हव, हमन आपके साथ हन।" येकर ऊपर पतरस, मोला पसंद है, काबर कि मैं बहुत हद तक वैसे हाँ। येकर बाद पतरस वोला अलग ले जाके, "सुनो यीशु, आप ला येखर बारे में थोड़िक उलझन है, काबर कि आप राजा हो, हमन विजयी होए हन, कोनो आप ला मारने वाला नहीं है, ना ही क्रूस ऊपर चढ़ाही, हम राज करबोन।" आमीन। पतरस वोला अलग ले जाके झाड़िस और कहिस, "हे प्रभु, परमेश्वर ना करे तोर ऊपर अइसन कभू ना होही।" मैं बताना चाहत हूँ, पतरस ला ज्यादा दिलचस्पी अपन में रिहिस, अउ वो में जौन वोखर साथ होने वाला रिहिस, अउ यीशु से कम। पर यीशु पतरस ले फिर गे। अव्वल तो ये कि वो मन तुरंत जान गे रिहिस कि वो असल में पतरस नहीं रिहिस, बल्कि वो शैतान रिहिस, जौन पतरस के कमजोरी द्वारा बोलत रिहिस। जब हमन वो मकाम ऊपर पहुंचथन, जिहां शैतान हमर तक नहीं पहुंच सकय, तो वो आपके आसपास के सबले कमजोर कड़ी के द्वारा आथे। हमर ज्यादातर समस्या लोगन के साथ संबंधित होथे। ये सेती बेशक इहाँ पतरस यीशु के सबले नजीक के चेला मन में ले एक रहिस, फेर घलो शैतान ह पतरस के डर ला इस्तेमाल करिस, ताकि वो रोक पाए यीशु ला परमेश्वर के इच्छा पूरे करे के। वो ह फिर के पतरस ले किहिस, "हे शैतान, मोर सामने ले दूर हो जा, तैं मोर बर ठोकर के कारण आस, परेशान करने वाला रस्ता के रोड़ा, अउ मोर बर जाल हावस, काबर कि तैं परमेश्वर के बात नहीं, फेर मनुष्य के बात ऊपर मन लगाथस।" ये बढ़िया है। मोर सामने ले दूरी हो जा। शैतान, आज बिहनिया मोला एक कहानी के सुरता आइस, जेन ह मोला आशीष दिस। एक लड़की मोला बताइस कि अउ प्रलोभन के विरोध कहे से मोर ये मतलब रहिस, अव्वल तो ये कि बाइबल में लिखाय हे कि आप मन अभी ये हद तक विरोध नहीं करेव कि अपन खून बहाए होहू। फिर जब आप ऐसे बात सहन करत रहिथो, जोन कठिन होथे, त आप कोशिश करते रहिथो कोनो बंधन ले मुक्त होए के, कोनो लत छोड़े के या खाना ऊपर काबू करे के। आमीन। या हमन कहिथन, "परमेश्वर रहम कर, मैं कर्जा ले मुक्त होने वाला हूँ।" फिर 2 सप्ताह तक क्रेडिट कार्ड द्वारा कुछु ना खरीदे के बाद आप सोचथो कि आपके जीवन व्यर्थ है और आप मरने वाला हो। हमला सीखना ये इतना बुरा नहीं होवे कि हमला कुछ समय तक असुविधा होए, ताकि बाद में हमला सही तरीका ले आराम के चैन मिले। ये मोर से नहीं, मैं नहीं कर सकूं, ये बहुत कठिन है, बहुत कठिन। नहीं, वो नहीं है, आप ये कर सकथो, यदि आप सचमुच चाहो। आप कर सकथो, परंतु आप नहीं जानो, मोला नहीं जानो, मोला काय महसूस होवत है। ये लड़की अपन जम्मो जीवन मानसिक अस्पताल के अंदर बाहिर होत रहिस, बल्कि ये वो लड़की आय जो ठीक होके निकले रहिस the mercy होम में ले। ये लड़की ला खाए पिए में काबू नहीं रहिस, अउ मोर विचार से वोला एक समस्या रही अपन ला चाबे के। वो ह कहिस, "जब मोला आपके किताब बैटलफील्ड ऑफ the mind मिलिस, अउ मोला समझ में आवे लागिस कि मोर विचारेच हा मोला बंधन में जकड़े हाबे, जैसे कोनो मनुष्य सोचथे, ये सेती आपके लिए ये समझना बहुत अहम है कि परमेश्वर के वादा पहिली ले आपके हाबे। आप लड़त नहीं हावे जीते बर, आप विजयी हो के जीतत हो। आप समझथो कि नहीं, आप पहिलेच विजयी हो चुके हो। आप में रहने वाला वोखर ले महान है, जौन संसार में है।" मैं कोशिश नहीं करत हूँ, मैं यहाँ आप में आत्मिक उत्साह जगावत हूँ। ये सब बाइबल में हावे। आप मुड़ी हो, पूछी नहीं हो, आप ऊपर हो, नीचे नहीं। आप देखो, शैतान करा शक्ति है, फिर वोखर ले ज्यादा आप करा है। आप ला शासन करना है जीवन में एक राजा के तरह। पौलुस ह इफिसुस में मसीही मन बर प्रार्थना करिस कि वो मन जान ले असीमित, नापे न जा सकने वाला, सब ला मत देने वाला महानता परमेश्वर के शक्ति के, जौन विश्वासी मन ला उनखर बर होथे। पौलुस उही कहत रहिस, जौन मैं आप बर प्रार्थना करत हूँ, आप करा वो है। अधिकार अपने आप नहीं मिले, आप ला वो अधिकार लेना पड़थे, आप ला वो अधिकार में चलना पड़थे, अउ आप वो अधिकार में नहीं रह सको यदि आप ला पता ना हो कि आप ला वो प्राप्त है। प्रलोभन के विरोध नहीं करो यदि आप जानत नहीं कि आप विरोध कर सकथो। जरा सोचो, का हम एक दिन भी भूखा नहीं रह सकथो? मैं ह बहुत पहली कहे रहेंव, जब मोर पहिचान के हर आदमी दुष्ट आत्मा मन ला फटकारे के कोशिश करत रहिस। बहुत स्त्री मन दुष्ट आत्मा ऊपर अधिकार करे के कोशिश करत हे, पर उनकर जूठा बर्तन पर अधिकार नहीं है। ध्यान देवा, अपन घर ला साफ करो, कर्जा ले मुक्ति पाओ, शरीर ला स्वस्थ बनावव, अपन देखभाल करो, परमेश्वर के घर हावव। वो मन चाहथे आप शक्तिशाली अउ समर्थ अउ निपुण हो। वो लड़की ह कहिस, "मोला आपकी किताब बैटलफील्ड ऑफ the mind मिलिस," तो वो कहिस कि मैं आप ला बताना चाहत हूँ कि मैं आजाद हूँ। जानथो मैं कैसे आजाद होएंव? बेशक वोखर कारण सिर्फ ये नहीं रहिस, दरअसल वोला बहुत सहायता मिलिस मैरी मिशनरीज में घलो। फिर वो ह कहिस, जब मोला खुदे ला उल्टी करवाए के प्रलोभन होइस, वो ह कहिस, "मैं हा ये करे रहेंव जॉयस, मैं अपन हाथ ऊपर बइठ गेंव ताकि मैं अपन गला में उंगली डाल सकंव अउ अपन आप ला चाबों झन। मैं हा आपके किताब बैटलफील्ड ऑफ the mind ला गोदी में रख के जोर-जोर से पढ़ंव।" चलो, अब का आप मन लड़ने वाला हव या नहीं? सिर्फ बैठ के यही कहत रहो कि मैं नहीं कर सकंव, ये बहुत कठिन है, ये शैताने चाहे, शैतान मोर पीछा नहीं छोड़े, मोर जीवन बहुत खराब है। आप एक बात कहो, सुनो, मैं परमेश्वर के संतान हंव। मोला निस्तारे गे हे, मोला शैतान ला दोबारा प्राप्त करे गे हे। मोर वोखर साथ कोनो सरोकार नहीं है, कुछु लेना देना नहीं है। मैं विजयी होने वाला हूँ, दबने वाला नहीं हूँ। मैं मुड़ी हूँ, पूछी नहीं, ऊपर हूँ, नीचे नहीं। आज आप ला एक दृढ़ फैसला करना है, कहना है, मैं एक घोषणा करत हूँ, युद्ध हो गए है, मोला विजय प्राप्त होए है, अउ अभीचे होए है, काली या परत दिन नहीं, आज प्राप्त होही। मोला इही वखत वोहा हासिल है, अउ मैं अपन जीवन में वोखर ऊपर चलैया हूँ, ऊपर चलैया हूँ। आमीन। चलो, आप परमेश्वर के भरपूर महिमा करो। मसीह में भरोसा करे के कारण आप करा परमेश्वर द्वारा दे अधिकार है परिस्थिति डहार अपन प्रतिक्रिया बदले के, अउ आप ये पवित्र आत्मा की शक्ति द्वारा कर सकथो। प्रेरित मन के काम 1:4 अनुसार, फेर जब पवित्र आत्मा तुम्हर ऊपर आही, तब सामर्थ, कार्यकुशलता अउ शक्ति पाहू। अच्छा खबर ये है, ये समझना कि हमार परिस्थिति मन के काबू होना जरूरी नहीं है हमार व्यवहार पर।